नमस्कार बहनों, मैं हूँ आशा। आज आप लोगों के लिए एक सोहर का बहुत प्यारा उठान लेकर के आई हूँ। अगर अच्छा लगता है तो चैनल को सब्सक्राइब करिए, बेल आइकन को प्रेस करिए, जिससे हमारे हर नए वीडियो की नोटिफिकेशन आपके पास सबसे पहले पहुँच सके। होई क्या भवन उजियार हो, जब भइले ललनवा। होई क्या भवन उजियार हो, जब भइले ललनवा। भइले ललनवा सखी, भइले ललनवा। भइले ललनवा सखी, भइले ललनवा। होई क्या भवन उजियार हो, जब भइले ललनवा। होई क्या भवन उजियार हो, जब भइले ललनवा। ढोलक और हारमोनिया बाजे, ढोलक और हारमोनिया बाजे। बाजेला तबला सितार हो, जब भइले ललनवा। बाजेला तबला सितार हो, जब भइले ललनवा। होई क्या भवन उजियार हो, जब भइले ललनवा। सब सखियन मिल मंगल गावे, सब सखियन मिल मंगल गावे। नाचे दे दे के ताल हो, जब भइले ललनवा। नाचे ले दे दे के ताल हो, जब भइले ललनवा। होई क्या भवन उजियार हो, जब भइले ललनवा। आशीर्वाद तोहरे ललना को, आशीर्वाद तोहरे ललना को। बाकी यह न्योता हमार हो, जब भइले ललनवा। बाकी यह न्योता हमार हो, जब भइले ललनवा। होई क्या भवन उजियार हो, जब भइले ललनवा। होई क्या भवन उजियार हो, जब भइले ललनवा। नमस्कार। कैसा लगता है आपको, कमेंट करके ज़रूर बताइएगा।